किस्म किस्म के लेदारी भी हुई बाकी जौन बात यहाँ के कहले बनी तनु कर जवाब फेर ले बाबा गरमाइले पानी पिए तरह हकर छाता वाला कले है ना जे छातावा किन के गईले शायद हमारे ससुराल चंपारण जिला के तिरहुत में वो क्षेत्र में मार दिए कदरों रिवाल्वर है सैनिक के गोली थोड़े फंसला मारी दो चार गो ऊपर हो ब्यास के मारी तो पहले पिस्टलवे में डर रहेला फंस जाइए तल तुरब तल कारी तो फायर मार दो हाँ देखी तो अब असली नोक पर गइल हो करा बुल्द में अभी का गोइल है असही जानी जे नया नया अपने मेहरारू के दिल्ली गरले द्वारिका सेक्टर 8 में 2018 के कार्यक्रम में तो हम पूछने जे भाई वो जैसे कुछ ले ला तो कल का ले आई नया नया ब्याह भर मेहरारू कलर जे मैक्सिकन ले है दिल्ली से ये जो खाना वाना बच्चा में लदर फदर होता मॉल में से जाके गो मैक्सिकन के ले आते अच्छा तले हम आ जोगिंदर दोनों बबुआ चचे भतीज पहुंच गनी हम कहीं बबू तनी बोल तो घरवा दुआरा पर तक केहू बाना देख तो घरवा केहू बा एरा मसकर में भौजी बाड़ू हो भैया के ना बोलो भौजी के बोलता रे ओने से आवाज आई आ उ नहा धो के आ मिक्सी पहनले बढ़िया मिक्सी पर ओढ़नी नानू रहेला अब तो उन्हें से चलल बड़ी जान लीजिए कोनो लड़का बोलता अपन केस झारत आ मिक्सी पहनले बड़ी आ हम लड़का के पाछा बानी आ तले केवाड़ी तो खोल देता रिया जब हमरा के देखो तारी आई हो दादा अब तो भूख काढ़े वाली प्रथा न हमने के भोजपुरी में हाँ अपना से बोल के अब वो कब मिक्सी है ने से खींचा जब सगरे से नया खींचाई उधर से खा दी हले अगवे से खोल के अपन मुंह में नु तू पी ले हम कहने की बबुआ तो बड़ा फजीहत भई जल्दी हट हम तो भाग चलनी तले लइकवा पूछत जे बाड़े तो लजार मेहरारू नु कहां गइल बड़े रामसागर भैया कहां गए बड़े भौजी रह बताओ एक लोटा पानी गिरा के उतरे दखिन आ गोड़वा सलांग देली एकर माने का भई एकर माने हमरा त बुझाता कि वो पार गोइल पड़े माने हमनी के ऊपर के लोग कहले जे वो पार गोइल पड़े गंगा जी के वो पार तो हम ई पूछता जे का गोइल बड़े तो पाछवा से उघार देली का गोइल बड़े बबुआ एकर माने का भल जोगिंदर एकर मान तो बुझाता कि वो खर ले गोइल पड़े दादरी मेला लगल बा खर मुसर भी बेचाला तो हम फिर पूछने की तने पूछता जे पुरन की ओखरिया का भई त धीरे से आगवा के देख साफ उधर से खा ए बबुआ एकर माने का भई एकर मान तो बुझाता है मलकार के पुरन के ओखरिया फाटी गोइल ए भई जैसन कहले मोसन कहिले जनी हमार कहला धुरान का कहले कि जैसन कहले वैसन कहे के चाहे जे जैसन रहे वैसन रहे के चाहे मुख्य बात ई बजे दुधार गाय के लातन में सेज पर जवानी चरचर मरमर करत लिया सेज पर जवानी चरचर मरमर करत अरे तो गरैया नागिन छटपटा तरी का भइल बरी हमनी के दूसरा के गीत ना गाए जा हमार क्वालिटी सुनी अब हम खेसारी नानू है अरे बोलले बनी कमलबास के कहीं खेसारी के गाना तो हमरा से कहां से गवाई हमार गीत अपन सुनी का भइल बहू काहे छटपटा तारू काहे मेरी गिया तरी रे दाता तने उठुरी अरे गैस नहीं खनु भई रे तोरा का बतवा काता ना बेचैन बाड़ू बोल हां काहे बेचैन बाड़े बेचैन नहीं खिए देवर बबुआ अरे का भइल बा का भइल बा हां
अब रउआ हमर दुख का बुझब। अरे बतावा हमने से है जाड़ा के मौसम बाटे, हाँ अकेले बर्दाश्त होतवे। ना जब बेड पर जाते तब बेड पाला लागत हवे। हाँ राजा जी छोड़ के चल गए बड़े परदेश। हनु और जब फोन करते तब कहतन कि अब आवतनी अब आवतनी, खाले हमरा के असर धरावतनी। हाँ अब रउए बताई कि जवानी कैसे अकेले कटी। सुप्रह जाड़ा के दिन में 3 गो चीज जरूरी होला। कथी कथी चे रुई हाँ मन रजाई, हाँ धुई हाँ मन बुरसी के आगी, हाँ आ ना तो दुई दुई जेकर ना होई मुई। रुई धुई आ धुई हाँ एकर मान जे रुइयो नहीं खे, हाँ धुइयो नहीं खे, ना आ दुइयो नहीं खे, ना तब तो तोर दिन जाड़ में कटी। तो 71 का फोन नंबर बाउन कर होई राम पुराण की डिक्शनरी उघारतानी। डिक्शनरी ना कर का दो नाव हन रे रजिस्टर ना खाता बही हो मर्दा के नाम का है? मर्दा का नाम पिंटू है। रउआ कैसन बानी जी? मर्द के नाम हमरे से पूछतनी। हमने के हिंदुस्तानी नारी है जा, हमने के पति के नाम ना धरी ले जा। समझ गए नहीं कबो कबो तोर मर्दा फोन आवे करे हमरा के रहो हम देखता नहीं, हम नाम पढ़ता नहीं बता दे जहां ओकर नाम होई नु ओ जा खाली कहे जाई है राम रतन, रामा शंकर, शिव शंकर, राम जतन, शिव जतन, शिव दुलार, राम दुलार, घुरहू, कतवारू, गोबर फेंकाना। हाँ इहे तोर मर्दा के ना गोबर फेंकाना। अरे तो हमार फेसबुक फ्रेंड है रे। अब तो हम जान के लिख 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 डाल कर ठीक है कई बार ठहरवा देते ने हम बोली लिख ना 94 400 चाकर 95 575 डायल कर दो। ई कैसन नंबर बाजी चाकर ये नंबर है चाकर माने 4 हो जाला ओकर मुंह खुला होला, पातर माने 1 सोज घींच हतनी के पातर हुई, चाकर माने हतना के चाकर हुई घींचा। हां इस रूट की सभी लाइनें व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद दया। आज ई कैसन नंबर बाटे? नंबर खराब नहीं खिदेले उ है हां लाइन पर लगा रहो। व्यस्त होई टावर देखता लागो बताई टावर देखो लागो रह बता दी। ई तो कुछ हो नहीं खे बोलत। अरे दादा तनी ऊपर चढ़ जो, चढ़ ऊपर चढ़ जाई। छतवा पर, छत पर चढ़ जा, छत पर। आज ई हां हां एमे तो देखत रही कि टावर आवता जाता आवता जाता और ही आई जाई तब खाली तनी हिल डोलते क देबे तो और बढ़िया से आवे जाए लागी। रीडाल कर एकरा खातिर हिले के पड़ेला। हां टुश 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 टर टर उठाइए ना, टर टर उठाइए ना, टर टर। उठाइए ना। हेलो हेलो हेलो, हेलो के बोलता? रउआ के बोलतनी? अरे हम आदमी बोलता नहीं। हाँ त हम हो तो कौनो औरते बोलतनी। कह ना तो तू ही न फोन कैले बड़ो ना ले। हाँ जी हमें फोन कैले बनी। कह का खबर बा? के झगड़ू के भैया? अरे हम ही न हई हो, भुला गइलू का हमरा के? ए राजा जी गोड़ छो के गोड़ लागतनी। आहा बहुत ठंडा कुछ छुआ। कैसे भर डंडा कुछ छुई? रउआ तो परदेश में बानी। का कहीं छुट्टी मिलता जे आई? छुट्टी नहीं खे मिलत ना हो। ए राजा जी एको दिन खातिर भागी आई ना। अरे मानव तो हमरो करते बजे ठंडा में चल आई। ए राजा जी कह हमरा से खिसी आइल बनी का? काहे खातिर खिसियाई भो? खिसी आइल नहीं खी ना जवानी हमारे ने चरा चरा करता। हाँ लहंगा है ने लसा लसा करता। हाँ चोली हमार चर चर करता वे। हाँ तो मुखिया देवर बड़े घर ही नु। मुखिया देवर हाँ अब कैसन बानी जी? का उहाँ के तो हमार भौसुर लागिला। लो वाह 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 वाह। सुनी एगो बात कहतनी। कह मीठ बोला मीठ बोला। मीठ बोली मीठ बोला तो आ जाई। अभी तीत बोलतनी का हम? हाँ मुठ बोल ए राजा जी कह
बिरह की आग में रह के जरावल जन करे बिरह की आग में रह के जरावल जन करे रह के परदेश में छनछनावल जन करे नाई बत कह दे राजा नाई बत कह दे राजा बाकी असरा धारा के मुआवल जन अरे पगली आधा दूरी से सेज परी जवानी मजा दोसर में पा गइला तरस से सेज परी जवानी मजा दोसर में पा गइला विक्रम सिंह जी हजारों हजार रुपया पुरस्कार देने ठाकुर साहब के हार्दिक अभिनंदन शुभकामना। भोजपुरी एकता मंच भोजपुरी एकता मंच हजारों हजार रुपया पुरस्कार मिलो हमारा तरफ से बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना। माथावा हमारा मंजीत बाबू ग्राम चंदा केवटिया जिला भोजपुर के माध्यम से पुरस्कार आई संगे संगे हमारा सुरेंद्र बाबू हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन और शुभकामना बा। ले ली सुरेंद्र बाबू याद जब आवेला याद जब
पप्पू जी साउंड सर्विस हजारों हजार रुपया पुरस्कार हमारा पप्पू साउंड के माध्यम से मिलल। हार्दिक अभिनंदन और शुभकामना। तोरी दी हलो हमारा रास्ता तू तो शहर में ना रही ना। कमेश्वर सिंह जी 500 रुपया पुरस्कार देनी। कमेश्वर बाबू के हार्दिक हार्दिक अभिनंदन और शुभकामना। बाबा बाबा एक के बाबा मास्टर मुन्ना सुरेंद्र बाबू एक के बाबा के संग हमारा दोनों बाबा लोग हमारा तरफ से बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना। मास्टर मुन्ना